आज कौन पाई मो बांक कथा मन पड़ा दिने छोट बेले माँ जिते मुढ़ी भाजुला से मु भी आसी कहली मत दौन मु भाजी तो माँ कहला जा तू पाठ से मो बा थे से कहले एई हाथ में तू कुंची भी धरबू कलम भी बाड़ी भी धरबू आ चटू भी जोटा कि गोटे परिवार चलवाई निहाती आवश्यक आ मो बा एटा भी कहते कौ काम भी कष्ट नुहे बास तू चेष्टा कर सब निहाती पार तो से दिन ठारो घर जो कौन काम हो मु मो माँ आ काकी पाखु शिखा चेष्टा मु चेष्टा भी करे जमी सब जिनस 100% न भी 90% मु देई पारी जे कौन काम हो ना पछे मो माँ कड़कड़ छाटिबा देखी मोर भी मन होला छाटिबा पई तो मो माँ को कैमरामैन बनै दे हीरो बड़ पुरुष भले कुंची धरी बसी गले चुली मुंड आउ मो माँ एते भल कैमरामैन एटा मु निजे भी जानि नथि हां एई जिनिसर ना होची कड़कड़ा या को चावल भजा मध्ये कोन या झियो घर को जाए एवं एई वर्षा पागरे आम घरे भजा जाउची एई पई कि मो दी आंटी एवं मो जीवी बोली तो आपण माने मो सहित जोड़ी रुहंतु नेक्स्ट वीडियो रे आपण को मु देखेबी केमती कड़कुड़ा छुंका जाए लाइक शेयर एंड सब्सक्राइब।